में सखर लाड़काने रोड ते ट्रैक्टर ट्राली ऐं मोटरसाइकिल विच में टक्कर। 12वीं क्लास जो नौजवान शागिर्द ट्राली हेठां अची चीभाट जी फौत। मदेजी में सखर लाड़काने रोड ते प्रेस क्लब साम्हूं ट्रैक्टर ट्राली ऐं मोटरसाइकिल विच में टक्कर थियण जे नतीजे में मोटरसाइकिल सवार ईदगाह पाड़े वासी 12वीं क्लास जो शागिर्द सफ़ीर अली मीराणी ट्राली हेठां अची चीभाट जी फौत थी वियो आहे, जंहिंजो मरह कानूनी घुर्जूं पूरियूं करण बाद वारसनि हवाले कयो वियो। जनत नौजवान जो लाश घर पहुचण ते संदसि घर में कोहराम मची वियो। इंतहाई अफ़सोसनाक वाक़े खां तव्हांखे आगाह कंदा हलूं त मदेजी में लाड़काणो सखर रोड ते प्रेस क्लब साम्हूं ट्रैक्टर ट्राली ऐं मोटरसाइकिल विच में टक्कर थियण जे नतीजे में ईदगाह पाड़े वासी 12वीं क्लास जो नौजवान शागिर्द सफ़ीर अली मीराणी ट्राली हेठां अची चीभाट जी फौत थी वियो आहे। नौजवान जो लाश मदेजी अस्पताल में कानूनी घुर्जूं पूरियूं करण बाद वारसनि हवाले कयो वियो। जनत नौजवान जो लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। ॿिए पासे हादसो कंदड़ ट्रैक्टर ड्राइवर मौके तां फरार थी वियो आहे। इंतहाई अफ़सोसनाक ख़बर आहे मदेजी खां, जिते लाड़काणो सखर रोड ते प्रेस क्लब साम्हूं ट्रैक्टर ट्राली ऐं मोटरसाइकिल जे टक्कर में ईदगाह पाड़े वासी 12वीं क्लास जो शागिर्द सफ़ीर अली मीराणी चीभाट जी फौत थी वियो आहे। जरात आख़िरी इतलाउनि ताईं वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो।